असो? काई? काई छ मग असो? शेन मालम छ। काई मालम छ शेन? शे देखरेच। काई देखरेच? कलापत। पण देखे दन देखरेच तो। पण झलानी। झलानी दी पडो हे रातला। ए छोरा, हा। कळशी उठान हातेम द मको। का? का म्हणजे? हा। कळशी मार लेगो तो तू, हा। तो वटा हातेम द मको। बोजाई, एन जता दाब तू। कसो छ? माटी मनक्या बिगड जाय। माटी मनक्या जर बिगडगो, तो सांभळेनी बेना। वटान द मको कळशी हाते माई। कळशी हाते वटान द मको। काई टेटर बाई मुळी बडाई। कसो नवाई हेट? हा। छी, छी, ए छोरा। हा। कळशीर वास आरोच मको, मार कळशी मन घसन चावच मको। काई कोनी कीदो, जमणे हातेम लीदो, डावे हातेम खपकायन हानू फेको छु। येरेन वरो काई संबंध आयो? तरी मार कळशी मन घसन चावच मको। अरे धको छे ये बिचारी, कोई टक्कर ले जा, बोलून विचार, जमणे हातेरो डावे हातेरो काई फरक छे काई? फरक रोन मत रो, मार कळशी मन घसन चावच मको। एक नंबरेर नासोडी सीमानी येला। येला तार कळशी। केर छोरी छी तू? म भीमा नायकेर। सगच? हा। तमार गाम कते छ? हमार गाम का तोर माहित छे का? आम्ही छोरी देखेन जा रे जा। केर घर? भीमा नायके घर। याडी। याडी? ए, कुठं समान बोल। याडी, याडी, केरीस मके तार बापेर गोळणी चुकाय। मुंडो समान बोल तू। ए छोरा, हमार बोल भाषा समज। पण याडी केन केरीची, तार बाप काई विधवा इन रोज काई? मुंडो समान बोल मको तू बी। पण याडी केन की तू? हाव काई? हा? तो केर घर जारो छोरी देखेन? भीमा नायके घर। याडी। अरे, अरे। आजी याडीच केरीची। पेंडी चिका या तू। ए छोरा, भीमा नायक मारच बाप छ मको। पण तार बाप रो जा, आजी केरी बाप रो मन काई कळू लागत। हाव काई? हा। केरी बाप रो म्हणजे काई दिचार टांडरीस के मार बापेन? मन काई मालम? हाव काई? गट ग्रामपंचायत कतरीक छ? हा? कशन जारेस तम वोर घर? वोरे झाड कोई भाटा खपका आवत। हाव काई? हाव, भाटा खपका आहे जर तो चिमच्यावर लटक, लटक, चटक, चटक कर रे छ। हाव काई? देखनी तार सामू देख रे छे वो। हाव काई? हा। मार साम देख रे छ। मस्त अधिकारी म्हणून गलवाणीस मुंडे। हाव काई? किमिस कारो बाप खाटो बडस? मग खाटो बडस तू? पस काई? याडी सोगने ती? काई याडी सोगने ती? हा? याडी सोगन खरार चुक मन? हा, खाईस तो खो मत खो। हाव काई? कळू लागेल। आणि याडी मरगीन बाप जीवतो रे, बापेन टांडरी करा द्या होत काई वेळ नाही। म्हणजे मर जाई आव कर केरोची काई तू? हा, तो मग काई केरो जो हम छोरी देखेन जार जा, मग पाणी मांगो करन केनी मत केस। म्हणजे का हा? केस मत। का केस मत? जर की, तो पछ मई कुचू। कत जारेस तम? आंगेर टांडेर माई। केर घर मन को तो खरी? भीमा नायके घरात। याडी, उ तो मारच बाप। आजी याडीच करीची। म्हणजे एखादा बाप तो काय? कशन को बाप? हा। भाषा समको बस। हा, ठीक छ, बस, जो बस, हा। ठीक छ, जो बापू। जो, जो। हा, हा। काय केलं रे? हा, हा, हा। ए बापू रे। अरे काय रे? अरे काय रे गो? हा, हा, हा। घडी घडी हानू चंद मार। अरे तू काय बोलती? मारो। निघरा काय रे? भिंजारो सारी। थांब, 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 थांब। हा। सारी भिंजा बोली। तू हानू निघरा काय? कोनी। दांडे वेगी काय? कोनी। वाचा। गुंडाळा नाही तू। म्हणजे? भिया। हा। एक डोपना पाणी काढो। काढो। पीदो। पीदो। दुसरो डोपना काढो। काढो। फेक पाक कीदो। एवढी। तिसरो डोपना काढो। हा। बेंडको हेट खेच लीदो। खेच लीदो। म उचेती। हा। बेंडको हेटेती। बाप रे बाप। डाब डुबली का पाला रमताणी बचबाचन आयचु रे भिया। आव काय रे? आव। बाप रे बाप। बस गो जो ठीक वाटे की। आव। चाल भेड चाल। ठीक छ, चाल। चाल, चाल। चाल। ओ नायक। राम राम, राम राम। राम राम। राम राम। राम राम। राम राम। याडी। हा? अरे वेगळं काय तू? मारी। अरे वेगळं काय? सगा याडी। काय वेगळं? तोन काई भूत लागो काई? आ बालाजा। अरे, हे कोण काई? मार बापेरी टांडारी। ए, नालायक कटा मेरा। अरे, एखादी बाई एखादी मुंडे पर रच। मुंडे पर रच ढेर। पता? पण उंटू वारी। अबे, दोई भाई चेहरो सारखो होतो कधी कधी। अरे, शांत रे तू। बोला, बोला। काई बोला? बोला। दे। समेर वेळ तरी कतरी वेगी? काई करा? तम काई गाडी कोनी मळी? गाडी? ओ फाटा परती आयेन वेळ लागो दर्शक। काई म्हणते असो? तमार फाटा पर गाडी कोनी मळी? मळीच कोनी आमेन गाडी। बोला छोरी, बोला। ए, ठीक छ। हा। एक काम करो ता। हा। आता तमेन टीव्ही चालू कर, हात पग धोईन पाणी दे मेलू छु मग। हा, हा। हा? दे मेल। बात दे मेलू छु। हा, दे मेल। हात पग धोयेन दे मेल, जा हांगोळी करेन दे मेल। हा? हात पग धोयेन दे मेल, जा हांगोळी करेन दे मेल, पण दे मेल। मेल काई केते आपण प्रोग्राम बळे ते। आवडी तम केन छोड छेडन। हा। मेलो, मेलो। अरे बला रे चाली हो। बला, बला, टाइम जरा टाइम लागच मनक्यान। शेत पाहून वाट देखत दिन पाणी खाय। नाही, ठीक छ। तर बेटा पिकी। बेटा पिकी। पिकिया। पिकीन कशेन वळा रे तो रे? अरे काय वेडो काय तू? अरे पिकी मिकी जमेनी रे बापू। अरे वर लाडेती नाम छ पिकी। लाडेती, लाडेती। अरे वो पिकी पण मन टीका करना केनी रे। अरे। हानू छेचा वो, हा। लाडेती पिकी, लाडेती। पिकी। हा, हा। बोली मोठ। बोला, बोला। वर कशाला बोलावा हा? बोला, बोला, बोला। बोला। ए बाई पिकी। बोला। पिकी भमलानी। ला, ला। पिकी। म्याव। पिकी। बोला ना। नाही, पाणी पिओ। तार कसा मसा तो बरोबर करे। ए पिकी। बेटा। हा। ल, ल बाबू, ल पाणी ल। वरला, वरला। काय बरं? भिया। काय करू तू, काय रे? भिया। हा? मन काई सुवारी टांडरी समज मेलेच काई वो रे? का? गरम पाणी तातो परादी रे बडा। अरे हा बडा। हा? तातो बडा पाणी। ए बाई। हा। तार नाम काई छ? मार नाम पिकी। तार बापे नाम? भीमा नायक। आ नाम? मस्त नाम छ। मस्त नाम छ। मामकुल कतेर छ? तोरणाळे। हा? तोरणाळे। तोरणाळे। हा। बेन, शाळा कतराक शिकमेलीची? बारावी। भाई कतराक छ? पाच। काका कतराक छ? 15। तार्याडीन धणी कतराक छ? काय किती काय? विचार लेवू लागत दशम दस। फुकरन काय? रेंडो छी तू। फुकरन काय? रेंजे माव के खपका देऊ लागत। पण फुकरन काय केलं? कोण कोम बरोबर। हा। मन छोरी वाटीच कोनी। हा। तू दुसराच दिखाई। करण विचार तो। हा। फुकरन काय विचार तू? विचारो वर मग। काय काय ती? बाई तार नाम काय, हानू काय, तनू काय, उरेंजे माव की। विचार रे, मरा तो मना। लोक येतात। कोण भेनोय? काय काय? भेनोय आता हानू के लोक हो। कोण, कोण भेनोय हानू काय के? पाच सामान। कोण आहे? हो। हट। काय हो? सॉरी। अरे पण तुम काय चाले? काय कर आज चोरी? आज चोरी। बरं आज काय आपल्याला? चोरीचं काय हो? हा? चोरी आज। काय मी अर्जो काय तर? हा? छोरी रे का प्यारेन कुकडो राहू रे? अरे मी आले काय रे काय तर? हा? काय हो? अरे हमार घरे भांडा घसेवा छोरी कोनी काही? हा। भांडा घसेवा। हा। उनको बेटा मको बाहेर पामण हुबे छ। हा। हात पग धोईन पाणी दिया। बेन। काय मी अर्जो? ढोल दे, ढोल दे। ढोल दे। ढोल दे। बेन, बेन। ढोल दे, ढोल दे, हात पग ढोल दे। बोला, बोला। झूल दे अभी। बोला। बेन बोला। छोरी। छोरी ना। तुम कती हात पग कोनी से ढोल दे, सुका गे, सुका गे। सुका गे, लू दे। मालच बा। बेन ठीक छ। हा। करीन बोलावचा। बोलाव, बोलाव। बेटा दिव्या। बाप रे, दिव्या। दिव्या। बेटा। काय बाबा? बेटा, पामणा आहेत, पाणी दे बेटा। ए भिया। ओ। तूच पी। का रे? म जनाच पिंदो वर हाते। अरे काय वेगो? तूच पी, तूच P. P, P, P. P. कोणी, कोणी पी? पिनी। बाबा। ओ बेटा, काय वेगो? हा? The पाणी द। बाबा। हा, काय हो बेटा? छोरा तो वळकीर वाटोस मन। वळकी मळकीर छेई। हा। वळकीर छेई, जना पिलो छू म पाणी। म्हणजे? हा। हम खांदे साबुत लागले नी। हा। हा। वेगळं तरी काय? ते हळू काय? वळके, वळके। वळके नी आबू। हा, हा। हा। पेलो पाणी लो। The, the. ए बाई। काई छ? तार नाम काई छ? मार नाम दिव्या। तार बापेर नाम? भीमा नाईक। आ नाम? राठोड। माम कुण? चव्हाण। शाळा कतराक शिकमेली छी? 12वी। 12वी? हा। बेन, तोन भाई कतराक छ? चार। चार छ? What is your name? My name is Divya. Full name? My name is other कतो नेम? नेमे मायर नेम? बारीक चिरीक नेम? ए छोरा। हा। थोडं सांभाळून बोल, हानू काई बोल रो छी? विचार रो छू। काई विचार रो छी? पिसा दे रे का, फुकटे विचार रे? हाव काई? हा। पिसा दे रे का? कत शिकरी ती, कत शिकरी ती? मात दारवान। दारवान। खोली करन रस का अप डाऊन करती ती? अप डाऊन आहे ना। अप डाऊन आहे रस काय? हा। ठीक छ, ठीक छ। Up down? हा। अप डाऊन सकरनच छे क्या? ओम घाटो खावा तो मन क्या नी रे? पक्का? आई का गिलास घाल लीधो म। देख बा तारी सुबेती। हा। हा। ए छोरा। हा। तू कतरा शिकमेलो छी? म? हा? म माणूस इंग्लिश बोल माती, BSc आखरी। कतरा शिकमेलो छी, मन पतो खरी? म? शाळा खुटे ताणू। हाव काय? हा। तो what is your name? My name is full लपडा, अबेर उंदाळे म जाऊ छू डपडान, म छू भोळो बापडा। What is your father name? Father name मार्याडी सोयाबीन उदळा करन जात, मार बाप एक नंबर जुवारा छ। What is your surname? Surname म्हणजे हमार पुरो। हा? हा। काय? सदर का मको? हा। गरीब तो केरी जो विचार जो कोनी, हमार घरी 1 एकर। हो, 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 काई छ हानू? हा? हानू काई छ मको? हमार घरी 1 एकर वावर छे नी। हा। करे रे तो करो, संबंध न करे रे तो मत करो। जास्त चबर चबर करोस तू तो। अरे, हमा घरे वावर। कच्छ रे, लबाड मत बोल। केरी बाल बच्चान फसाणू ना। अरे, चार खंडी बळद छ, चार खंडी। बळद चरारे ये तम लोकुर। घरे कच्छ। गावडी छ दी खंडी। केर घर? तमार घर भी हमार घर छे। ए बाबा। हा बेटा। हेनो 10-20 रुपया झाला मको, वाटलं का आता आपण घरती मको। काय हो बेटा? या शिपा मायच काय देखे ना। तम दोन बेटा 40 रुपया निकलो घरे बार। हा। ए छोरा, घर हमार, दार हमार, घर हमारो। केरोच काय? हा? घर हमारो। काय मको? हा। हा, घर हमारो, सब हमारो। हा। बाबा। हा बेटा। हे पाणी पीदन गिलास वापस कोण अरे, गिलास दोन्ही हो। कशेर गिलास? अरे गिलास। गिलास मिलास छेनी, मार नाम विलास, मार बाप नाम उल्हास, नखरा किदे टजब खलास। देख, हम कसे गिलास वापस? हम कसे गिलास चावत के? गिलास कुण चोरे वाळो? कुण चोरे हमार गिलास? काय गिलास? हा, हमेन काय लेवलो? अरे गिलास हो हमारो। गिलास इथे हमेन काय लेवलो? हा। अरे पाणी पे। काय बडा मनक्या छी। मग एवढी बोल रो, गिलास मार नाक दिलो छी। मन काय मालूम रे? कमाल छे तारे। हा। हा, गिलास दो। ए छोरा, हा। गिलास उठान हातेम द मको। येला। कसं नवा हे का? 99 लागच। ए बाई, एक बात कू का? मार्याडी केरी ती, छोरी देखेन जाईस के लागो, दसेक छोरी फोटो काढलास के लागो, और मोबाईल नंबर लियास के लागो, सांजळा मोमावती दसेक बोलन देख लियू के लागो। म केरो तो तार दसेक mobile number the मको मन। हाव काय, मोबाईल नंबर दू काय? हा। नाही, नाही, बस। कधी? 9623953346। मराठी आयेनी म्हणे, इंग्लिश बोल। हाव काय, लन बच। हा का? 96 96 23 23 55 55 33 33 46। 46। आखरी 6। हा। आखरी 6। 6। हा। म्हणजे छो। हा। आडम दिडम। हा। ए छोरा। हा। सांभाळ मको। हा। फोन तो करीस, पण मिस कॉल मत देस मको, डायरेक्ट कॉल करेस। का? कारण तुम्हारा मोबाईल में बॅलन्स, हमार पिपळा कुठे बॅलन्सच कोनी मार रो। यार, अंडा तू आवडी बली बगर बॅलन्स इंद्री काय आहे? मोट्यार माल जीवडा, आलादी पानपट्टी जाऊन लचडको कचडको बॅलन्स नाकले हो। 50 रुपया आम तो 50 दे रे जाव। शेर काम फरे मको, एकी ठिकाणी बॅलन्स कोनी मार रोस मको। तू मोट्यार माल बगर बॅलन्स इंद्री काय आहे? आप गामे बॅलन्स छे तो दारवान काय जाऊन हेरो कोनी मार। हमार सामू तो टच बॅलन्स आहे ती भरे चलो। तो तूच कॉल करेस मको। हा? तूच कॉल करेस मको मना। बेन, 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 बेन। ठीक छ बस। ठीक छ, ठीक छ, तो। हा, ठीक छ। सांभाळ। फोन ढेर करू छू म। हा। पण वटाले जल्दी। हा, हा। हा? दिनो म झोलो, ताती म बोलो, तारे मोबाईल फोने माई। तू भरागी मने माई, वात कूं काई ताने माई। तू भरागी मने माई, वात कूं काई ताने माई। तू भरागी मने माई, वात कूं काई ताने माई। ए! तारे बिना मांदी मन गमेनी, तारे बिना मांदी मन गमेनी, काम धंदेम मारो मन लागेनी। तारे बिना मांदी मन गमेनी, तारे बिना मांदी मन गमेनी, काम धंदेम मारो मन लागेनी। तू हात कंगनेर साथ, तू हात कंगनेर साथ, बात मांदी मारी मान लगे। रागी मने माई, वात कूं काई ताने माई। रागी मने माई, वात कूं काई ताने माई। तू भरागी मने माई। हा, हा। ठीक छ, बस जो। हा। अब आवग्या एक डान्स। हा। एक डान्स वेवाळो छ, पण ओरे पहिले, ओरे पहिले एक डान्स विया, पण ओरे पहिले एक गाणं वेवाळो छ, जेन पूरो भारत भर देख मेले छ। फारुख भाऊ घरेर बाई आणि मारवाड वहिनी, ओरो एक गाणं सुंदर सो, जे दारू मत पी रे मारो बा, मरगी म शरमेती, ऊ ताई आता आमेली छ, ओरो से वेताणी आनंद के साथ तम से वेताणी गाणं सांभळ्यो, जोरेती टाळी बजाओ। हा, हमारो भतीजो नत्तू सिंग चव्हाण, येंदूर सामुती 51 रुपया आणि भीमराव काका पवार, येंदूर सामुती 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। रोया नाईक, खानदेश, येंदूर सामुती 51 रुपया मळे, धन्यवाद। एवढ आणि पिसा देतो तो, एवढ आतो तो। नत्तू भाऊ चव्हाण, येंदूर सामुती 51 रुपया। भावी सरपंच जगदीश भाऊ, येंदूर सामुती 101 रुपया। हमारो साळो विनोद दमडू राठोड, येंदूर सामुती 51 रुपया। राहुल दुर्गादास चव्हाण, येंदूर सामुती 51 रुपया। उमेश पवार, रोहित टांडा, रुई फाटा, येंदूर सामुती 51 रुपया। करण उल्हास राठोड, शामराव पुजारी, येंदूर सामुती 51 रुपया, रेवाळो पिपळखुटा। आदर्श संदीप जाधव, येंदूर सामुती 51 रुपया। वरुण मोतीराम भिक्का राठोड, मारो काका, येंदूर सामुती 51 रुपया। मुकेश शेषराव चव्हाण, येंदूर सामुती 51 रुपया। बाबूलाल काका चव्हाण, येंदूर सामुती 51 रुपया। कुर्नाल देवराव पवार, येंदूर सामुती 51 रुपया। दिनेश राठोड, लाईनमन, येंदूर सामुती 51 रुपया। दुर्गादास राठोड, हाटेले वाळो, 5 रुपया छटाकेती भज्या वेचे वाळो, येंदूर सामुती 51 रुपया मळे। धन्यवाद, धन्यवाद। हमारो सुनील भाऊ सरपंच, ओन सामुती 101 रुपया मळो। धन्यवाद। धन्यवाद। धन्यवाद भैया, धन्यवाद। जय सेवालाल। Hello, check, hello. Hello, hello, check, hello. कार्यक्रमे सारू संपर्क करो, सना entertainment musical show Pusad, director M Farooq शेख। येरो मोबाईल नंबर छ 9226464776। ई गीतेर गीतकार छ दत्तराम आडे, गीतेर गायिका छ शाहीन शेख। कार्यक्रमे सारू संपर्क करो, सना entertainment musical show Pusad, director M Farooq शेख। येरो मोबाईल नंबर छ 9226464776। ई गीतेर गीतकार छ दत्तराम आडे, गीतेर गायिका छ शाहीन शेख।